नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी। ते इस बेल्लै मैं हीरानगर सब डिवीजन दे बार्डर दे इलाके च पुज्जी गेदा और एह् बार्डर दा बिल्कुल कन्नै इक जीरो लाइन पर ग्रां ऐ, करोल बिद्दों एह्दा नांऽ ऐ। और जित्थै मेरे पिच्छें जेह्ड़े नारे लग्गा दे न, एह् ओह् नारे न कि सरकार दी तरफा जेह्ड़ा फरमान जारी कीते दा कि सरकारी जमीनां जिंदे पर, जि'नेंगी खाली करा दी किसानें कोला, और इद्धर बार्डर दे लोकें लगातार अपना इक मोर्चा खोह्ल्ली लेदा ऐ। हीरानगर च जेह्ड़ा एह् इलाका ऐ, जेह्ड़ा बार्डर कन्नै लगदा, एह्दे सारे ग्राएं दे किसान हून घरें दा बाह्र आइयै और सरकार दे खलाफ नारेबाजी, प्रदर्शन करने शुरू करी दित्ते दा। और एह्दे बारे च गै गल्ल करने आं इत्थै जेह्ड़े लोक जेह्ड़े प्रोटेस्ट करा दे उं'दे कन्नै। जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ भारत भूषण जी। एह् थुआढ़ा मता मता स्वागत ऐ गुलिस्तान न्यूज़ डोगरी दे बिच। अज्ज एह् जेह्ड़ा प्रदर्शन ते नारेबाजी ऐ, कैह्दे वास्तै ऐ ते कैं करा दे तुस? दिक्खो, जेह्ड़ी साढ़ी सरकार ऐ जम्मू कश्मीर दी, एलजी सरकार जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े और कानून बने इत्थै साढ़े जम्मू कश्मीर दे बिच, जि'यां 1953 च जिसलै जदूं पैह्ली सरकार बनी, उ'नें खात्मा चकदारी कानून लेआंदा, जेह्दे तैह्त अगर कोई 100 कमांह् दा मालक आ, उसी सिर्फ 182 कनाल जमीन दित्ती, बाकी सैक्शन 13 कन्नै जमीन जेह्ड़ी ऐ ओह्दी सरकार कड्ढी, और जमीन सरकार होई उस मालक दी। ओह्दे बाद 1976 दे बिच, जिसी लोक आम 71 दा कानून आखदे न, जिसी आखदे एबोलिशन एक्ट 1976, ओह्दे बिच तैह्त केह् कीता भी 12.5 कमांह् जमीन दित्ती, बाकी जेह्ड़ी 12.5 कमांह् कड्ढी उस जिमींदार हेठा, उसी बी सरकार कीता सैक्शन 25 कन्नै, ते ओह् बी सरकार होई। एह् आखने दा मेरा भाव एह् ऐ कि जिन्नी बी जमीन सरकारी च, सरकार लोक, गौरमैंट आखा दी सरकार जमीन कड्ढी लैनी, सरकार जमीन, पैह्लें दस्सेआ जा भई सरकार जमीन 1947 कोला पैह्लें है किन्नी ही। अज्ज अस करोल बिद्दो च खड़ोते दे आं, एह्दे 47 कोला पैह्लें इत्थै जमीन सरकार है गै नेईं। एह् जेह्ड़ी बी होई कनूनै दे तैह्त होई और जिमींदार दी होई, लोकें दी होई, ते सरकार कुत्थूं जमीन आह्ली होई गेई? ते अगर सरकार आखदी ऐ कि साढ़ी जमीन ऐ, असें कड्ढनी ऐ, ते असें एह् कड्ढन निं देनी। कैंह् कि अस बार्डर दे लोक ऐं, जीरो लाइन पर बसदे लोक ऐं। 24 घैंटे अस मौत दे साए दे बिच इक सपाही दी तरह बगैर हथ्यार दे अस इत्थै रेह्, गोलाबारी च इत्थै रेह्। 1947, 1962, 1971, 1999 जंगां होइयां, लोक जेह्ड़े न इत्थै डटे रेह् और अपनी जमीनां संभालियां। लोकें एह् जमीनां जेह्ड़ियां अज्ज जो सरकार गी लब्भा दियां जमीनां बनी दियां, बड़ी मेह्नत कन्नै, बड़ी मेह्नत करियै लोकें इ'नें जमीनें गी बनाया। एह् जे अज्ज अगर समतल जमीन लब्भा दी ऐ, प्लेन जमीन लब्भा दी ऐ, ते इ'यां जमीन निं बनी गेई। बड़ी मेह्नत लग्गी किसान दी। उ'न्न अपना परिवार बी इत्थै, बच्चे पढ़न नेईं दित्ते, जे खेतरा दे बिच गै लाई रक्खे, अपनी जनानी बी कन्नै लाई रक्खेआ। अच्छा, इक, भूषण जी, बिच इक सवाल आंदा मेरा कि एह् जमीनां, जि'यां तुसें कनून दे तैह्त दस्सेआ कि 1953 कोला 76 च बनेआ कनून, 71 दे कनून बने, उसलै एह् किसानें दे जेह्ड़ियां मालकियां हां, ओह् जेह्ड़े कनून दे तैह्त एह् सरकार कीतियां गेइयां। क्या एह् जेह्ड़ियां इत्थै साढ़ै एह् जेह्ड़ा इम्तियाज, जिसी अस आखने कि जम्मू कन्नै इम्तियाज होंदा, क्या कश्मीर दी हकूमत, क्योंकि मता सारा जेह्ड़ा हकूमत कीती ओह् कश्मीर दे लोकें कीती, केंद्र ने बी उ'नें लोकें गी प्रोत्साहित कीता और उं'दे आखने, क्या जेह्ड़ा हून एह् कनून ऐ, एह् बी इ'नें कश्मीरियें गी खुश करने आस्तै ते निं ऐ? दिक्खो जी, एह् जेह्ड़े इक होर कनून, जिन्ने बी पैह्लें बी त्रै कनून जेह्ड़े बनाए, ओह् ते उ'नें आपूं बनाए। जिन्ने बी, जिसलै बी कनून बने, कश्मीरियें अपने इलाके दे बिच कनून ओह् लागू नेईं होन, तां इक क्लाज लिखी ओड़ी कि बागबानी जमीन पर एह् कनून लागू नेईं होग। हां। अज्ज बी कोई बी कनून बना दा, ओह्दे च एह् लाइन लखोआ दी कि बागबानी पर नेईं होग। हां। तो कश्मीर प्रोविंस जेह्ड़ा ऐ, उत्थै बागबानी ऐ, जेह्ड़ा जम्मू प्रोविंस ऐ, में समझना कि अज्ज कोला 100 साल पैह्लें जां 70 साल पैह्लें जां 50 साल पैह्लें बी जम्मू सूबे दे बिच लीडर कमजोर हा और अज्ज बी जम्मू सूबे दे बिच लीडर कमजोर ऐ। में समझना कि अज्ज दी मौजूदा जेह्ड़ी, जिसलै एह् कनून बनेआ, जिसलै सत्यपाल मलिक इत्थै राज्यपाल हा, उसलै बीजेपी ने इक अपने अटार्नी जनरल दे माध्यम कन्नै इक मैमोरेंडम देना चाहिदा हा कोर्ट दे बिच जाइयै कि जमीन जेह्ड़ी ऐ, कम से कम जेह्ड़ा 1976 दा कनून ऐ कि इक जिमींदार गी 48 कनाल जमीन जेह्ड़ी ऐ, ओह्दे परिवार गी पालने बास्तै दित्ती जा। और 48 कनाल जमीन हर जिमींदार गी अगर दित्ती जा, तां अस करोल बिद्दो च खड़ोते दे आं। अज्ज इत्थै 100 कुंबा ऐ, इत्थै पूरी निं होन लग्गी। ठीक ऐ। एह् जेह्ड़ा, इ'नें बी इ'यै आखेआ कि कश्मीरी हुकूमतां रेहियां, हून जेह्ड़ी केंद्र च सरकार ऐ, मोदी दी सरकार ऐ, जेह्ड़ी बीजेपी दी सरकार, एनडीए दी गौरमैंट चला दी, उं'दी तरफा बी जेह्ड़ा एह् जेह्ड़ा एलजी दी सरकार इसलै, एह् बी कश्मीर दे लोकें गी खुश करन, क्योंकि कश्मीर दे बिच बागवानी ऐ, बागवानी पर एह् कनून लागू निं होंदा। और कश्मीर दी जेह्ड़ी उं'दी सैंट्रिक राजनीति जां उं'दी नेता हे लोक, ओह् हमेशा पावर च रेह् और उ'नें अपना कश्मीर दी जिन्नी बी जमीन ऐ, ओह् सारी बागवानी च लिखी ओड़ी, जेह्दे कारण इत्थै एह् जेह्ड़ा कनून उत्थै लागू निं होआ। और खासकर जम्मू दे लोकें दी गल्ल करां, क्योंकि जम्मू दे बिच एह् जमीन लागू नेईं कीता। और अज्ज इत्थै पैह्लें लोकें गी 1953 च जमीनां कड्ढियां, हून फिर 1976 दे एग्रेरियन रिफार्म एक्ट दे तैह्त कड्ढियां, हून इस दोबारा 2022-23 दे बिच जेह्ड़ा एह् लागू करी दित्ता। और 31 जनवरी एह्दी जेह्ड़ी ऐ लास्ट डेट, पैह्लें 31 मार्च ही, हून कल इक होर बड्डी मीटिंग करियै एलजी साह्ब ने इक होर नमां फरमान जारी करी दित्ता, जेह्दे च आखेआ कि एह् जेह्ड़ी जमीन ऐ 31 जनवरी कोला पैह्लें पैह्लें खाल्ली करनी ऐ। और उत्थै लगातार रेवन्यू दे मैह्कमे दे अमला जेह्ड़ा जाइयै और अपने बोर्ड ला दा। होर बी इत्थै लोक न, उं'दे कन्नै बी थुआढ़ी गल्ल कराने आं। जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ अजीत कुमार ऐ। करोल माथरे दा में रौह्ने आह्ला। ते जि'यां के अस सुना ने और सुनना गै, अपनी अक्खियें दिक्खा ने आं कि जिन्नी बी जमीन जेह्ड़ी ऐ, सरकार जमीन जेह्ड़ी किसानें दी ऐ, ओह् सरकार इसलै बड़ी फास्ट ट्रैक कन्नै लोकें दी जेह्ड़ी बेदखली जेह्ड़ी ऐ, ओह् करने जा दी ऐ। अस आखने आं कि अस इस बार्डर दे उप्पर पीढ़ी दर पीढ़ी रौंह्दे आवा ने आं। ते एह् जमीन जेह्ड़ी जिसलै 1947 दी जिसलै बंटवारा होआ हिंदुस्तान दा, ते उसलै एह् लोक सारे नट्ठियै चली गेदे हे। ते एह् जमीन जेह्ड़ी ही, एह् बंजर जमीन ही। इस बंजर जमीन गी उस बेल्लै जिसलै सरकार साढ़े इत्थै बनी, 1953 च लोकतंत्र सरकार बनी, उसलै सरकार ने आखेआ कि एह् जमीन जेह्ड़ी तेरी, जेह्ड़ी बी बंजर होई दी ऐ, तुस इसी आबाद करो और आबाद करियै अपने टब्बरा दा पालन पोशन करो। ते किसानें, साढ़े जेह्ड़े पूर्वज न, उ'नें एह् जमीन जेह्ड़ी ऐ, बड़े जद्दोजहद कन्नै बड़ी अच्छा, एह् तुसें गल्ल इ'नें भूषण होरें बी सनाई कि आबाद जेह्ड़ी किसानें कीती। मेरा इक सोआल एह् ऐ, क्या एह् जेह्ड़ा सरकार ने कनून लागू कीता, इक पासै सरकार आखदी अस लोकें गी राहत देआ ने, क्या एह् राहत ऐ? एह् सानूं ते निं लगदा एह् राहत ऐ, एह् ते सानूं उजाड़ने दी गल्ल करा दे न। की के जेह्ड़ा बी इत्थै बार्डर दे उप्पर किसान बैठे दा, ओह्दा पूरा दारोमदार, पूरा ओह्दा जेह्ड़ा फैमिली दा जेह्ड़ा बी दारोमदार ऐ, ओह् इस जिमींदारी पर ऐ। क्योंकि बार्डर उप्पर रौह्ने दे कारण, खेतीबाड़ी दे कारण अपने बच्चें गी पढ़ाई निं सके किसान लोक। उ'नें अपने कन्नै गै अपने बच्चे जेह्ड़े रक्खे, इत्थै कोई नौकरी पेशे दी कोई गल्ल निं ऐ। ते तुहानू इक गल्ल होर में सनां कि अस बार्डर यूनियन बनाई दी बड़ी, 1997 कोला बार्डर यूनियन बनाई दी। और अस बार्डर यूनियन दे इक एजेंडे दे तले अस लोकें दी गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् सरकार तगर पजाने। असें इक जद्दोजहद करियै बार्डर दी रिजर्वेशन लेई ही। ओह् रिजर्वेशन साढ़े जेह्ड़े पूरे बार्डर दे लोक जेह्ड़े अफैक्टेड हे, उ'नेंगी ओह् मतलब सूट निं करदी, क्योंकि साढ़े बच्चे पढ़े दे निं। अजें बी ओह् 6 किलोमीटर दे बिच बिच एह् जेह्ड़ी रिजर्वेशन ऐ, ओह्दा इ'नें दायरा बढ़ाई ओड़े दा। जेह्ड़ा जीरो लाइन दा जेह्ड़ा बच्चा जेह्ड़ा पढ़े दा, ओह् 6 किलोमीटर बच्चे दा मुकाबला अजें बी निं करी सकदा। इ'नें लोकें दा एह् बी आखना ऐ कि जिन्ने बी कनून सरकार बनांदी ऐ बार्डर दे लोकें आस्तै, ओह् ओह्दे बिच बार्डर दी जेह्ड़ी जीरो लाइन उप्पर खासकर जेह्ड़े अग्गें लोक जेह्ड़े बिल्कुल खतरे दे बिच रौंह्दे न, जि'यां जिसलै फायर होंदा, सारें कोला पैह्लें इं'दे पर गै पौंदा, क्योंकि पिच्छें इन्ना असर निं होंदा। ते एह् जेह्ड़ी जमीनें आह्ला मसला ऐ, इसी लेइयै इत्थै होर बी बजुर्ग बी हैन, उं'दे कन्नै बी गल्ल करने। जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा मोहन सिंह। मोहन सिंह जी, तुस एह् सनाओ कि थुआढ़ी उम्र किन्नी होई? 72 साल। 72 साल उम्र होई गेआ, 76-77 साल देश ने आजाद होए दे होई गेआ। हां जी। क्या इ'यै जेह् कनून तुसें पैह्लें दिक्खे? असें इ'यै जेह् कनून निं कोई निं दिक्खे जी। दिक्खो, लगातार सरकार साढ़े लोकें दी, खासकर जम्मू दे डोगरें दे बारे च, किन्ना गै थुआढ़े बारे च केह् भला सरकार ने किन्ने गै इं'दे कनून इं'दे वास्तै बनाए न? साढ़े वास्तै जेह्ड़े बी इ'नें बनाए न, इसलै ते साढ़े नुकसानदेह च गै न। अच्छा। मतलब, जेह्ड़ी एह् जमीनां शमीनां जेह्ड़ियां असें बनाइयां, बड़ी मैह्नत कन्नै, मतलब, खोह्ले नाले पुट्टियै, लोकें, नेईं, एह् जमीनां सनाओ, एह् जमीनां है कोह्दियां हियां पैह्लें? जमीनां साढ़ियां हियां, जिमींदारें दियां हियां। अच्छा। साढ़े ग्रांऽ दा जेह्ड़ा पैह्लें 650 ग्रांऽ कमांह् दा रकबा हा, अच्छा। जेह्ड़ा साढ़े मालकें दा हा। कदूं? मतलब, 47 कोला जेह्ड़ी पैह्लें हा, हां। ओह्दे बाद च इ'नें कनून बनाए, जिं'दे कन्नै सरकार, मतलब, जि'यां भूषण होरें दस्सेआ, भाई, 182 कनाल दित्ती, हां। होर बाकी सरकार कीते, पर जमीनां ते मालकें दियां, कोई गौरमैंट ने कोई घरा थोह्ड़ी लैंदियां न। अच्छा, फ्ही 1976 च बनाया जेह्ड़ा, ओह्दे च बी ओह्दे बाद च इ'नें होर कमी करी दित्ती। अच्छा। ओह् जेह्ड़ियां जमीनां ते अच्छा, एह् इ'नें लोकें दा सिद्धा आखना ऐ कि एह् जेह्ड़ियां जमीनां, जेह्ड़ियां अज्ज सरकार, गौरमैंट आखा दी ऐ कि सरकार जमीनां न, सरकारी न, एह् मालकें दियां निकली दियां जमीनां न, क्योंकि कनून ऐसे बनांदे रेह् जेह्दे कन्नै कि इं'दे मालकें चा जमीनां कड्ढियै ते उसी सरकार करी ओड़ेआ। लोक इ'नेंगी बांह्दे न और राक्खी रक्खी दी ऐ। और अगर एह् लोक इत्थुआं, इ'नें बड़ा कुछ आखेआ, क्योंकि अगर एह् जमीनां इत्थें रेहियां निं ते इ'नें लोकें दा बी इत्थें रौह्ना कोई बेईमानी गै साबत होग। और इक गल्ल होर पुच्छनी ऐ भूषण जी, एह् अगर सरकार कानून जेह्ड़ा दस्से दा 31 जनवरी तक लागू करी ओड़दी ऐ, ते थुआढ़ा अगला स्टैप केह् होग? साढ़ी सिद्धी सिद्धी सरकार, एलजी सरकार गी चेतावनी ऐ कि अगर साढ़े बार्डर दे किसानें गी तुसें छेड़ने दी कोशिश कीती ते असें इत्थों पलायन करी जाना। और सरकार एह् इत्थी जमीनां अपनियां सांभी लै, जो मर्जी करी लै, सानू बसाने दी जिम्मेवारी जेह्ड़ी ऐ एलजी सरकार दी होग और इत्थों दी इंतजामिया दी होग। सानू बसाने दा पैह्लें इंतजाम करी लैओ, असें इत्थी निं रौह्ना। जदूं साढ़े कोल जमीन निं रौह्नी, जेह्ड़ी असें बड़ी मेह्नत कन्नै रक्खी दी ऐ, ते असें इत्थी केह् करना रेहियै? क्योंकि अस गोलें च कैं रौह्चै? अगर साढ़ी पिछलियां पीढ़ियां बच्चे नेईं पढ़ी सके, ते औने आह्ली पीढ़ी गी अस बर्बाद कैं करचै इ'नें गोलें दे बिच? इस करियै असें इत्थुआं चली जाना। साढ़ी सख्त चेतावनी ऐ सरकार गी कि असें जेह्ड़ी ऐ इत्थुआं दा पलायन करी जाना और एह्दी जिम्मेवारी जेह्ड़ी ऐ एलजी सरकार होग। इ'नें बिल्कुल इक्कै कैह्न दी गल्ल ऐ कि भला अगर जे सरकार ने जमीन लेई ते असें इत्थुआं रौह्ने दा साढ़ा कोई मतलब निं, क्योंकि इं'दे खड्डे खडोलियें च असें कैं रौह्ना? अस बी कुतै शैह्रा दे कंढै जाइयै भाएं इक कमरू गै लेई लैगे और उत्थै फैसिलिटियां न, उत्थै चली जागे। सरकार सांभै इ'नें जमीनें गी। और इक पास्सै जेह्ड़ी इत्थै साढ़ी बार्डर दी राक्खी पर लग्गी दी फोर्स ऐ, ओह् आखदी कि बार्डर दे लोक अगर इत्थै रौह्नगे ते उं'दी बजह कन्नै अस बी सुरक्षित ऐ, क्योंकि सैकंड लाइन जेह्ड़ी ऐ ओह् इ'यै लोक न जेह्ड़े इस देश दी हिफाजत आस्तै इत्थै बगैर हथ्यारें दिन रात डटे दे न और सरकार दे जेह्ड़े कानून न, इं'दे पर दिन रात आयत होंदे न। ते गुलिस्तान न्यूज़ डोगरी दे बिच दिखदे र'वो तुस। मिगी इजाजत, इस करोल ग्रां थमां फिर बी दसगे थुहानू होर अग्गें केह् केह् होआ दा। नमस्कार।